जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी हो गे हे शाम के बेरा अउ शाम के नाश्ता म आज बहुत दिन म बनत हे हमर घर म भजिया। तो आवा संगवारी हो, आप मन हमर घर गरम गरम भजिया खाए बर। अउ मम्मी ह बनात जात हे अउ मैं ह सब झन ला परसत जात हों। त भजिया ह तो गरम म बहुत बढ़िया लगथे, ठंडा होए के बाद ओकर स्वाद ह अच्छा नइ लगे। अउ अब भजिया बन चुके हे, त मैं ह सब झन ला दे दिए हों। अउ अब दादा ला भी दे देथों भजिया के संग म इमली, मिर्चा के चटनी अउ प्याज। पहली चली 3 सेकेंड, दूसरी 3 मिनट और दादा, बने लगे हे नहीं कथों? हाँ, बने, बढ़िया। हाँ? 3 सेकेंड। मैंने कहा 3 सेकेंड। कैसे? वो बोला, का है? का है? भजिया हरे, भजिया बेसन के। वो बोला, ऐसे। मैं छत में आ गे हवं अउ संग म अभी घलो आ गे हे। अब एकर शरारत ल देखव आप मन ह, एहा फिर नीचे जही, फिर ऊपर आथे अउ बहुत मस्ती करत हे छत म अउ खेलत हे। अभी कुछ आवाज सुनाई देत हे, आप मन सोचत हो का चीज के आवाज हे, तो चलो आप मन ला दिखाथन का के आवाज हे। छीन खाओ संगवारी हो, कोन कोन जानथो छीन ला, कमेंट में बताना। त आज के नाश्ता म तो आप मन देखे हो संगवारी हो, भजिया बने रहिस हेबे, त मैं नाश्ता कर लिए हूँ। अउ शाम भी हो गे हेबे, देखो चंदा निकल गे पीछू म, बादल म दिखत हे। त मैं सोचेंव कि थोड़किन आप मन से बात कर लेंव, त छत में आए हेबो अभी। अउ छत में बहुत बढ़िया लगत हे, काबर ठंडा ठंडा हवा चलत हे। अउ सांझ के बेरा छत म टहलना बहुत अच्छा लगथे संगवारी हो। त मैं छत में अभी टहलत हूँ। दूसरा दिन के वीडियो हरे ये ह, और सुबह के टाइम हे अभी, और मैं बनात हूँ कच्चा आम के गुराम। तो कौन कौन खाए हवो गुराम, कमेंट म जरूर बताना संगवारी हो, और कइसे लगथे गुराम के स्वाद ह। तो मैं अभी बनाहूँ गुराम। तो चलो चलथन कच्चा आम के गुराम बनाए बर। तो मैं दो बड़े साइज के कच्चा आम ले लिए हूँ, अउ ज़्यादा नहीं बनात हूँ, काबर कि तुरंत खाबे तो ठीक लगथे, ज़्यादा दिन रखबे स्वाद ठीक नहीं लगे। तो मैं छिलका उतार लिए हूँ, अउ अब आम ला काट लेथन टुकड़ा मा, छोटे-छोटे टुकड़ा मा। और आम के साइज बहुत बड़े हो गे रिहिस हे, त गोही नी कटात रिहिस हे, त मैं ऊपर ऊपर ल ही काटे हूँ। अभी तो कच्चा आम अउ पक्का आम दोनों के सीजन हे संगवारी हो, तो आप मन ह अपन घर म गुराम बनाना छत्तीसगढ़ी तरीका से, अउ खा के बताना कि खट्टा मीठा गुराम के स्वाद कइसे लगिस आप मन ला। तो मैं पूरा आम ला काट लेथों, अउ गोही ज़्यादा ही हार्ड हो गे तो काटे म प्रॉब्लम होत रिहिस हेबे। तो ऐसी मैं ह पूरा आम ला काट ले हूँ, इतना निकलिस हे दो आम के। अब एला साफ पानी में बढ़िया से धो लेना है। तो मैं ह आम ला साफ पानी म धो धो के पानी से निथाल लेथंव। फिर चलथन मसाला तैयार करे बर। तो अब डाल लेना है 1 चम्मच तेल, और अगर तेल नहीं डालना है तो घी या फिर डालडा भी डाल सकथो आप मन ह। तो मैं डाल ली हूँ तेल, और तेल गरम होगे तब फोरन म डाले हूँ जीरा। अब डाल लेथों पंचफोरन। पंचफोरन म हे मेथी, सरसों, जीरा, करैत और अजवाइन। अउ अभी डालत हूँ सौंफ। अब अच्छा से भून लेना है। फोरन भुंजा गे हवे। अब एमा डालना है कटे हुए आम ला। अब पूरा आम ला डाल लेथन, फिर फोरन म बढ़िया से मिला लेंगे, मिक्स कर लेना है फोरन में। और धीमी आंच में भूनना है संगवारी हो। और थोड़ा से भुंजाही, फिर एमा डाल लेना है पानी। अब हल्का से भुन गे हावय मसाला म, फोरन म। अब एमा डाल लेथन 1 गिलास पानी, जेकर से आम ह बढ़िया से पक जाही। पानी डाल के थोड़ा देर पका लेना है। और अब आम खट्टा रथे तो मीठापना लाए बर एमा डाल लेना है गुड़। गुड़ अपन स्वाद के अकॉर्डिंग डालना है। कई झन ला मीठा ज़्यादा पसंद होथे और कई ला खट्टा, तो मैं डाल लेथों गुड़। जितना आम ले हों ओकर से कम डाले हों गुड़ ला। और अब अच्छा से मिक्स कर लेना है, ताकि ये गुड़ जो है पिघल जाए और आम में भीग जाए। तो देखो, बहुत बढ़िया से उबल गे हावे और गुड़ ह भी आम म भींग गे हावे। तो अब एमा डाल लेना है कुछ मसाला। तो मैं डालत हूँ थोड़ा तीखा करे बर लाल मिर्च पाउडर, और अब डाल लेथों काला नमक, और 1 चम्मच डालना है चाट मसाला। अब तीनों ला अच्छा से मिक्स कर लेना है और डालना है सफ़ेद नमक स्वाद के अकॉर्डिंग। अब मसाला ला अच्छा से मिला लेना है। मसाला गुराम म बहुत बढ़िया से मिल गे हावे संगवारी हो। अउ लगभग हमर गुराम बन के हे तैयार। अउ गुराम मतलब गुड़ अउ आम के जो मिक्सर से बनथे खट्टा मीठा, ओला गुराम, यही कारण से एला गुराम बोले जाथे। अउ बहुत ही बढ़िया लगथे गुराम के स्वाद ह, खट्टा मीठा। और अब बन के हो गे तैयार, तो चलो कटोरी म निकाल लेथन खाए बर। और आप मन अभी अपन घर म बना के जरूर देखो और टेस्ट करके बताओ कि कैसे लगिस हेबे कच्चा आम के गुराम के रेसिपी। आज बहुत दिन के बाद म आए हे केश के बदलाव ला, त मैं केश अउ पुराना पायल ला लेके जात हंव, देखथन का देथे केश के बदला म। तो केश ला लीस हेवे अउ जोन पुराना आर्टिफिशियल पायल रहिस हे ओला नइ लीस हे। त केश के बदला म दीस हे चार ठो कप अउ ए प्लास्टिक के टब। केश के कीमत बहुत ज़्यादा हे, तभी तो गांव-गांव म घूमत रहिथे कि केश के बदला म बर्तन लो, अइसे करके। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवा आप मन ह? सब बने बने हवा ना? आशा करथों आप मन बहुत बढ़िया हो, अउ हमू मन ह बहुत बढ़िया हन। तो अभी शाम हो गे संगवारी हो, लगभग सूर्य डूबने वाला हे, देखा ओती। त मैं सोचेंव आप मन तिरन बात कर लेथों, तो आए हवों अभी छत म। तो आज के रेसिपी तो आप मन देखे हो, कच्चा आम के गुराम। तो मोर वीडियो कइसे लगथे संगवारी हो, कमेंट म जरूर बताया करो। अउ जो भी मोर से गलती होवत होही, ओला माफ़ कर दे करो। तो अभी मैं ह छत में टहलत हूँ। अभी 9 टप्पा लग गे हवय, तो आज दोपहर म बहुत ज़्यादा धूप रहिस हे अउ गरम हवा भी चलत रहिस हे, तो घर से निकले के मन नहीं करत रहिस हे। तो अभी शाम को थोड़ा ठीक लगत हे, तो मैं छत म टहलत हूँ। तो देखा संगवारी हो, हमन ह बहुत सारा लकड़ी इकट्ठा करके रख लिए हन, काबर कि गांव म रहिथन संगवारी हो, तो चूल्हा म खाना बनाए ल पड़थे, तो लकड़ी छेना के जरूरत होथे। तो हमन ह अभी से लकड़ी इकट्ठा करके रख लिए हन, ताकि साल भर चल जाए, बाद में प्रॉब्लम न हो। त लकड़ी ला यहीं ऊपर में रखे हन अभी, सूखी तहाने, और जब उपयोग करबो तब नीचे में लेगत जाबो। आप मन ला कुछ बताना हे संगवारी हो, हमर सब्सक्राइबर हे सूर्य प्रकाश भाई, जेकर आज जन्मदिन हरे। तो सूर्य प्रकाश भाई ला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामनाएं और बधाई। आप हमेशा स्वस्थ और खुश रहो। और हमर भाई ह जो हे बहुत ही अच्छा गाना गाथे, एक सिंगर हे। तो एकरो एक यूट्यूब चैनल हे म्यूजिकल बॉय करके। तो मैं ह भाई के चैनल के लिंक ला अपन डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, आप मन ह जरूर सपोर्ट करो और आगे बढ़ा। और आशा करथों कि आप मन ला मोर वीडियो बढ़िया लगत होही, तो लाइक, शेयर, कमेंट करे ला झन भुलाए करो संगवारी हो। और भाई ला जन्मदिन के बधाई और शुभकामनाएं और अपन आशीर्वाद जरूर देहा। तो अब मोला देवो विदा संगवारी हो, फिर मिलबो दूसर वीडियो म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अपन दुलौरिन बेटी बर मया दुलार बनाए रखो और आशा करथों कि आप मन ला मोर वीडियो अच्छा लगत होही।